आ है म्हारे उम्मेदाराम बेनीवाल के, आ है कैलाश जी रे, चौधरी साहब रे, अन आ है राव साहब भाटी रे। तो ए तीन पूणियो ठाई है। हमें देखो, ए पूणियो तीनों पाणी रे मों मेलो तीन ही, जको भाई कहणे मतलब नी डूबी, वो जीती। लोकसभा क्षेत्र हूँ अपने बाड़मेर, जैसलमेर और बालोतरा हूँ खड़ा होयोड़ा उम्मेदाराम जी बेनीवाल, कैलाश जी चौधरी, रविंद्र सिंह भाटी साहब। तो आज आपो भाई हुगन विचारो, अगी हुगन विचारता के भाई हमके जमानो केड़ो आए केड़ो, हुगन विचारो कौन हमें भाई पार्टियों में, तीनों में बाजी मारे। तो ए तीन पूणियो ठाई है हमें भाई, यो दोरो मत लगाइयो, कोई दोरो मत लगाइयो भाई, क्यों माफ करियो, क्योंकि ओ तो हमें हुगन विचारो भाई, हुगन है, एन कोई री काल क्रोध बेड़ो मत राखियो भाई रे माथे। मैं तो देखो ए तो हैंग भाई बैठा हुगन विचारो आज कौन जीते भाई, हुगनो रे हिसाब हूँ, पण जीतणा करणा तो बे तो भी परमात्मा रा हाथ, पण दोरी मत लगाइयो भाई, एन कोई री रो मत राखियो भाई रे। तो भाइयों हैंगो माफी चाहूँ, बुरो मत लगाइयो। और विचार हो तो ए है तीन पूणियो में ठाई है, ठीक है, ए तीन पूणियो, ए आ है म्हारे उम्मेदाराम बेनीवाल के, आ है कैलाश जी रे, चौधरी साहब रे, अन आ है राव साहब भाटी रे। तो ए तीन पूणियो ठाई है। हमें देखो, ए पूणियो तीनों पाणी रे मों मेलो तीन ही, जको भाई कहणे मतलब नी डूबी, वो जीती। हुगनो में भाई, हुगनो रे हिसाब हूँ जीती। हैंगो पसे भाई नी डूबी जकी वो जीती, एन पहला डूबगी, वो तो भाई हमें की ठा पड़े कोई नी, हारी। देखो भाई, हुगन विचारो, ओंजा मत लगाइयो भाई, ये तो आप सोशल मीडिया माथे आज घणो जमानो भाई, कोई दूर ही लगे, वो मत लगाइयो भाई, आप रे भाई हूँ। देखो, ए मैं तीन पूणियो हूँ मेलूँ हूँ, जके रे भाई करम तेज है, वो तो माँ जोग माया डोकरो डूंगर स्वामी अंतर्यामी कारी बाबू धर्म, ठीक है? ए तीन फटाफट मेल दूँ, आ है धोलकी भाई उम्मेदाराम जी बेनीवाल के, आ है कैलाश जी चौधरी रे, आ रातकी है रविंद्र सिंह भाटी रे। तो हमें तीनों री है भाई, हमें देखो पहला खई डूबे, वो तो हमें बाबो डूंगर स्वामी जाणे, बींगो कई ठा को पड़े भाई। देखो, हमें ए हैंग भाई मेली, ए तो भगवान भरोसे मेली है। देखो, आ है कालकी कैलाश जी चौधरी के, आ कैलाश जी रे, आ है उमेश जी के, आ है राव साहब भाटी रे। देखो, आ तो डूबगी भाई, आ तो थोड़ी रही है भाई कैलाश जी वाली, आ डूबगी, आ थोड़ी। कांटे टक्कर तो ही है जना। ए कांटे री टक्कर है। ए आ उमेश जी वाली डूबगी। आई कांटे री टक्कर। ए? ए माँ जोग माया, ए डोकरा धर्म बाबा डूंगर स्वामी। ओ डोकरा थे करियो बाबा धर्म। मरता मरता जीते। आ हमें देखो रवसाली भाई, आ। हैं? आ बेटी डूबी कोई। ए भाई दो ही डूबगी, आ कैलाश जी वाली, आ कालकी डूबगी। आ तो पहले ही डूबगी। आ हैंगो पहला आ डूबी, ठीक है? आ डूबी है। यूं पछे आ डूबी है, उमेश जी वाली। आ आज डूबी कोनी। हमें देखो भाई, हुगन है तो भगवान रे हाथ में है भाई री, कोई दोरो मत लगाइयो। पण हुगन विचारे आगे या खाती जरा विचारता के भाई जमानो आए, ए माँ जगदम्बा बाबा धराम थे करियो रामसा पीर रण से रदनी भाई, वो तो हमें बींगे हाथ में, अपने तो हाथ में कई है कोनी। ए देखो अगला पीढ़ी हुगन विचारे, आपो इता जणा बैठा हो, केन घणो रो मुख बलियारी है, राम रो नो है, तो आपो भाई विचारियो। देखो, आ अजी को डूबी है भाई रविंद्र सिंह भाटी वाली। अजी को डूबी, अजी पड़ी है। देखो दोणी। हरजी जी देखो तो खरी। हाँ, दी है। आ अजी को डूबी, बा हैंगो पहला कैलाश जी वाली डूबी है डीगरी। भाई हमें वो तो हमें देखो। एन पछे उमेश जी वाली डूबी। आ अजी को डूबी। भाई, वो ही तो हमें भगवान रे हाथ में है भाई। अपने तो कोई नहीं, वो देखो ऊपर वालो जो करी जो वो ही। बींगे हाथ में है साहब। देखो, हैं? आ अजी को डूबी ने देखो भाई, हरी करे सो भाई। आ तो हमें हुगन महाराज है। हाँ, देखो, देखो, की होनो हे बाबा, हे माँ जगदम्बा भवानी, तू कर भले डूंगर स्वामी, बाबा धर्म, ओ अजी को डूबो नो, अजी को डूबो नो। ओ डूबो कोनो? हैं? ओ डूबो कोनो? जना इंगे हिसाब भाई जीत किंगी रहनी चाहिए? ए साहब, रव साहब। रव साहब? रव साहब जीत। रव साहब? अरे, भाई, हुगन तो है इयो के। हाँ, भाई देखो, वो तो हमें ऊपर आलो करियो, चखेर भाई चीज लिखो री मिली, पण आपो तो हुगन विचारिया भाई री कोई जोर मत लगाइयो। एन हेंगो भाई, उन भाई, ओ देखो, आगी बूढ़ी हुगन विचारता, आपो ही विचारिया है, हैं? भाई, करनो तो भी ऊपर आले हाथ है, जीत हार तो बे तो मैं आऊंगो। सही। देखो, आप हुगनो रे हिसाब ओ इयो कह रही हो। हाँ। हाँ।